सुनीता। हाँ। भीड़ देखी तन्नै? रोज भर में आप नू ही भीड़ लागे है। पर बाहर पाणी लेके आवां है ना, स्वाद ए न्यारा हो रहा है। ठंडी हवा। करूँ भाई तेरे दो दो एक मिनट में। मंगवाना है। शर्म तो ना आती होगी, ए बेशरम है। किस नाम की शर्म है? तू नहीं इस तै सलाह दे सकती। आप तो तू साड़ी बांध के जा रही है, अर तू इसनै जींस में अर टॉप में सारे गांव में जुलूस कढ़वाया है। तू समझा कोन्या देवर, आजकल की बहू तो पहरे ए हैं। तो तू बूढ़ी हो ली के, तू आजकल की नहीं? तो मेरा ब्याह नै तो कई साल हो गए, तू क्यां तै इस पे चिंग रहा है? कोई बात कोन्या, लुगाई राजी हो रही थी। म्हारे गांव में म्हारी इतनी इज्जत कमा रखी म्हारे बाप नै, जिसकी कोई हद नहीं। अर या सिर पे चुंदड़ी ना, हैं, के मैं साड़ी ना, सूट ना। एक तो है ना देवर, तू बिना बात का जुलूस ना काढ़। बिना बात कोन्या या। ना, इब खुद अड़ै गळी में टांडण लाग रह्या है, वो जुलूस कोन्या दिखता, वा बेइज्जती कोन्या दिखती? अब गांव वाले के सोचेंगे, देख, चाची भी सुणाण लाग रही है। गांव में तो होली मेरी बेइज्जती, चाची तो सुणाएगी। मेरा जी इसा करै तार के इतने बंटे नै चार मारूं। तो फिर लिया करो ना पाणी खुद। थारा सारी हाण तो थारा टोरा खत्म ना होता। जब बहू घर का पाणी ल्याओ तो थमनै आड़ पल्ला भी चाहिए, थमनै सिंगरी सजी भी चाहिए। म्हारे तो बताणी तो चाहिए ना इसनै, पाणी खत्म हो रहा है। क्या कह देंगे ना, पाणी ल्याण की कह दिया कर बेबे, 10 कैंपर धरवा दिया करो। और फिर घर में थारी माँ कोन्या बताण नै। इस बात नै मत भूल कि तू नई बहू है, अर नई बहू का इतना बोलना बणता नहीं। माथा पर लिखवा ले के तू नई बहू है, अर तन्नै गज का घूंघट काढ़ना, या बात होगी। हाँ, तो ओल्हा पड़दा तो लुगाई का गहना हो है। लुगाई की इज्जत करना भी आदमी का फर्ज हो, जिस तरह तन्नै गिणा दिया के यो घूंघट लुगाई का गहना हो, नू ना होया करै देवर, पांचू आंगळी बरोबर ना होती कदे भी। अर या गई थी ना, मैं लेके गई थी, तू क्यां तै इस पर चिल्लावै है? बेशक घूंघट ना काढ़ रही हो, इज्जत करां हां ना, इज्जत तै घर नै जावां, घर तै बाहर जाण लाग रही है, अर उनका के कर ले जो इतना इतना घूंघट काढ़ रही है अर कांड करे जा। चुप हो जा, ज्ञान मत दे। ए, बस कर सुनीता। तेरी पहली और आखिरी गलती समझ के माफ करूं। आज के बाद जै इस गेटअप में मन्नै तू दिख गई ना, देही पर खाल नहीं छोड़ूंगा। मैं तो यो ही पहनूंगी। कदे ना पहरै। चाल, ए, बहुत मन लाग रहा। आजा। बकवास कर रही। बकवास मैं ही करूंगा। हेलो, हाँ, अरे थोड़ी प्रॉब्लम सी हो गई थी। हाँ, मैं आऊँ? आ जाऊँगा। ठीक है। इसी कोई बात कोन्या, समझण की कोशिश करया कर। इब एक बात बता, हर एक बात मैं नहीं समझता तेरी। बता कौन सी टाली? अरे हाँ। किसका फोन है? अरे वाह भाई वाह। मैं नू पूछूं किसका फोन है? तन्नै तो बहुत तगाजे का रंग दिखाया। अरे मन्नै तेरे कोन्या, रंग तो तन्नै दिखा दिए। मन्नै के रंग दिखा दिए? ये अरे बतलाण लाग रहा रंडा तै। चुप हो जा, पहले नू देख ले फोन किसका है। दिखा ना फिर, ले, अरे ले दे फोन। मन्नै कढ़ाई मार दूंगी मैं, बगा के बता दी है। राह की बात मन्नै तेरे तै कह दी, तो इसका मतलब तू मेरे पर शक करेगी, हैं? ये तो दूर ए दिखण लाग रहा है, शक कित करण लाग रही हूँ, छोरी तै बात करण लाग रहा है रे। कर लिया शक, सोच लेना तन्नै अपने मन में, पर एक बात बता, जै छोरी ना पाई, फिर क्या करेगी? अगर भीतर में काला ना है, तो फिर मेरा शक नै दूर कर दे ना फिर। बता इब किसका फोन है, छोरी पागी तो और फिर बता तेरा क्या हाल होगा। मेरा हाल करण नै रहण दे, या देख ताई भी क्यूकर देख गई, अर यो चाचा वाला छोरा भी भीतर ना हो जाण दे ना, इस नन्ना भी तो बेरा लागै कि इनका छोरा कितना भला है। डग जा। तेरी बात तै लागै कि तू छोरी तै बात करै है। मन्नै बेइज्जती करो। बात करवा दे ना, ले नंबर दिखा दे, मिला ले ना मेरा आगे। काटिए एक बार फोन है, तेरे तै पाछै बात करूंगा। घर आओ। क्या खातर हूँ, पहली बता किसका फोन है? पहली नू बता, मेरे फोन किसका है? तू ना बताता। मेरी मर्जी। तेरी मर्जी चलेगी तो मेरी मर्जी, मैं जिस तरह रहूं। अरे हरामखोर, गलत ना हूँ मैं। तो मैं ही गलत हूँ फिर? हाँ, तू गलत है। तो तू भी गलत है फिर। मैं कोनी। इब लड़ाई करण लाग रहा है, इब शर्म कोनी आती तन्नै? लड़ाई गली का मैं जुलूस काढ़ रखा है, तू काढ़ रही है मेरा। मैं काढ़ रही हूँ जुलूस। अरे वेल रेपुटेटेड आदमी हाँ मैं। हाँ, दिखे तेरे, बस रहण दे, तू क्यों मुंह खुलवा चली जा। पहली बता, इतने कितनी जानती मैं। भीतर ले। पहले नू बता, फोन दिखा। मैं नू कहूँ, मैं दिखा दे फोन, मैं मारूंगा हाथ का। मेरी सासू की क्या डटती है कोन्या? ये तो देखूंगी फोन, बस दिखा। नई बहू के लक्षण है के तेरे? इसी होया करै के नई बहू? तो इसा होया करै क्या? जब मन्नै पहले बेरा पट जाता ना, तू इसी लिकड़ै, मैं कोन्या कराऊंगा ब्याह। बाहर जाके रांडी से बात करण लाग रहा है। अब फूट गया मेरे बाप के। हाँ, फूट तो मेरे करम गए। तेरे क्या में फूट गए? हैं? मैं घड़ा मार दूंगी बगा के। तू छोरी कोन्या, बहू है। तू लुगाई है फिर। मैं मारूंगा लुगाई। बना दिया तन्नै लुगाई, उल्टे काम लाग रही करण। इब चोरी पकड़ी गई तो टांडा देख ले। की दिखाओ तेरी, छुपा कोना चोरी। माड़ी मोटी सोचनी चाहिए तन्नै। तन्नै सोच ली के? डूब गई तू। तू क्या हो रहा है? मेरे तै बोलण लाग रहा। हो रहा है, बूझ इस तै। हाय सुनीता। फोड़ दिया इसने, फोड़ दिया, या जगह पाई। और किधर? यही है जल भर के बेइज्जती करा का म्हारी। अपनी गलती छुपाण की कोशिश मत ना करे। यो के है ये गलती? सिर पे ओढ़ना नी, तू ये खुखनी पहर के नै अर पाणी ल्याण चली गई। यो पहनावा तो ठीक है माँ, पहले अपने बेटे नै देख, अक यो के कर्म कांड करण लाग रहा है, बाहर जा जाके लुगाइयां तै बात करण लाग रहा फोन पे? माँ, मन्ने यार इसके पहरावे पे रोक दी, तो मेरे पे शक करे है। शक क्यां खातर करूँ? अपणे कानां तै सुणी है माँ मन्ने। या बात नहीं हो सकती। यो लड़ पड़े, गाल दे दे, खा जा खोस के, पर छोरियां तै बात करण आली मैं नहीं मानदी इस बात ने। तो माँ, या अपणी कमी लुकोण खातर मेरे पे इल्जाम लावै है। माँ, इतना आंधा भी विश्वास ना करे इस पे, भरोसा लायक ना है यो आदमी। भरोसा तो बेबे सै तो दोनुआं पे सै, अर नहीं दोनुआं ने तोड़ दिया। तू तो यो चोला पहर के गई है पाणी ल्याण गाम के बीचों बीच। तो इब एक बात बता ना, और यो बेइज्जती करदा आया। बाबू आ गया, ये सर पे पल्ला ना ले रही, घूंघट की जगह के काढेगी या? फिर बाबू तो मेरा भी बाबू है, सुसरा तो बाप समान होवै है ना, ऊं इज्जत करूँ ना मैं, इज्जत तै बोलूँ ना। या थारी गंदी सोच है। अक बाबू मेरा भी बाबू सै, पहले भी लुगाइयां का बाबू होया करदे, सासू ससुरे होया करदे, पर यो तेरा बाबू सै तो यो तेरा भाई सै। माँ, पहले का जमाना जा लिया, उसने भूल जा तू। ये जमाना वो है सै, शर्म तो वो है सै ना। पहले का जमाना जा लिया। ठीक है, शर्म कर ले थोड़ी बहुत सुनीता। कसर तो छोड़े को राखी। किस्मत बनावे। तो बाबू, या बात अपणे बेटे ने भी कह दियो, अक बाहर जाके रांडां तै बात ना करे। अरे मोनू तक बुरुदा बात देख ले मेरा फोन है। लुगाई तै बात करया करे ना, नू बात करे था। छोरी है के मोनू? ले मेरा फोन देख ले, मोनू। इतनी बार मैं तो डिलीट कर दिया नंबर है, बहुत स्याणा तू, जब कब तेरी गैल हूँ मैं, कौन नंबर डिलीट कर गया? विश्वास पर टिके होया करे रिश्ते, एक दूसरे पर विश्वास करना भी सीख इस आदमी पर भरोसा कर लियो के? ए! फिर इसमें तेरे में के कसर रहेगी? ये और तार दे, हमें काढ लेंगे ओल्ले, तू भी काढ ले छणा। अरे इन्हें हांडण दे उघाड़े दोनुआं ने, है क्यों बेशर्म हो? जा बदल ले इन्हें खुकनी ने। मेरी गलती दिखगी तमने सारयां ने, इसकी गलती कोना दिखती। ए लुगाई मर्यादा में बंध्योड़ी हो सै, आगी समझ में? लोग कहण लाग रहे थे, अरे वो बहू ने कह लो के मैं शर्मा ले, हमने भी हम लोगां की सुनियो थम, मेरी बात ना सुनियो। नुए कोनी देखदी, अगर धी बेटी के सिर पे दो घरां की इज्जत हो सै। और मैं थोड़ा थारे संस्कारां में बंध रहा हूँ, इस मारे हाथ कोनी ठाया जानता, नहीं ना बना दूं मैं। ओ भाई, रहण दे। हाथ ठाण आली भी अच्छी कार ना है, काल और थाणा तहसीली होंदी हांडेगी, ठीक सै, वो कती ना देख्या जागा, जमा घर की बेइज्जती करके मानोगे के? या जब देवसर का बम्बई बना छोड़ेगी। या तो बम्बई बना के छोड़ेगी और तू केरला बना के छोड़ेगा। हैं, तू कह छोरियां तै बात करे। माँ, मैं कोन्या करता किसे तै बात है। ओ भाई, ताम ना तो केरला बनाओ और ना या बॉम्बे बनाओ, इस देवसर ने देवसर रहण दो। देखे, मन्ने जाणा इसे चौधरी तै फेटण, और चौधरी तै करके आऊंगा बात, न्यू बात कोनी बणे। हैं? ठीक है, करे यो। ओ, कईया बनाओगे तेरे खातर? म्हारा कोई मेला भर रहा है, उड़ै कोई नाचे है। यो अंगारा ठा के तेरा बाप का मुंह में दे दे। तो बनाऊं हूँ। ले, मैं मुंह में कौन है? थोड़ी सासू भी बहुआं लखण ला दिया करें। तेरी मम्मी कोनी आई के? सुनो के, ले उतरवाओ जल्दी। ले जा। देखिए, पकड़ ले आराम से। इसका ढक्कन और भीतर में ढक्कन ठा ले। पाछे लगा दी ढक्कन। एक बात बता, 1 घंटा होगा छोरे ने ले ने, हैं? अच्छा। रोण लाग रहा है, क्या चेक करे बेचारा। और थम भी, तन्ने तो दिखे कोन्या, फाइनेंस का काम है, सवेरे सवेरे लोग थे हुए हमारे। यार, हैं? मैं के करूं, पाणी लेणा भी तो जरूरी था। मैं न्यू सोचूं सवेरे सवेरे भीड़ कोन पावै, और फिर फाइनेंस का काम थम करो जाके, घर का फाइनेंस तो संभाल लो एक बार। यार, घर का फाइनेंस थम संभालोगे, घर थारा हवाले सै, म्हारा हवाले कोन्या। हवाले के करेगा? बाहर जाके देखो, संजय ने तो सुनीता की जात तार ली। मैं उससे खूब नाटी थी, बेबे साड़ी पहर ले, साड़ी पहर ले, वा आप फैशन की दादी जींस पहर के चली गई। संजय ने वा धमकाई, उसके पाछे फिर वा संजय पे शक करण लागी। वा धर टैंट पकड़ा, उल्टी हो ली रोडे रोड। मैं न्यू कहूँ सारा गाम ने तमाशा दिखा के आऊंगी आज तो धनवीर। बेरा नहीं यार, इस छोरे का ब्याह करया है ना, जिब तक सारा सो देखी खड़ा माटी होंदी है यार, जाण लाग रही सै ना, तो टाइम तक काम पे जांदा है, उरे घर ना पड़्या रहे है। आके कदे इसकी बहू शक कर ले है, कदे यो इसका शक कर ले है, समझ में नहीं आंदा, म्हारा तो स्वांग क्यों रहा है यो। थारा भाई के कान तै तो फोन कोनी हटता, और थारी बहू की आंख्यां तै शक का पर्दा कोनी हटता। तो फोन तो मैं भी बात करूँ हूँ, हैं? ना करता हूँ, तै बता दे, तै भी कर ले शक मेरे पे फिर। मेरे ऊपर क्यों आंगली टेको था? मन्ने तो थारे तै बताई के बाणे न्यू न्यू हो रहा था, जिद मन्ने वार होगी। तो स्याणी तै समझा सकै हूँ ना, आखिर में तेरा गाम की सै, तेरा चाचा ने कह सकै है, चाचा ने समझा दे, हैं, किमे न किमे बात हो जाएगी, जिद मानेगा चाचा। अरे मैं किसने समझा दूं? अरे किसे का आड़िया दड़िया मेरे सिर क्यों गेरा करो? मेरे कोई कोन समझाया जाता। और उनकी अपनी जिंदगी है, जिस तरह संभालेंगे उस तरह संभाल लेंगे, मन्ने ना बेरा। स्याणी, सारे काम करने पड़ेंगे। तो यार, मन्ने तो गलती कर दी आज, उसने पाणी ले जाना, गैल्यां ले जाके ना, मैं तो आगे तै ना लेके जाऊं। हाँ, गलती कर दी, कर तने गलती या करी कि उसने जींस में लेके चली गई तै लतड़े कपड़े का तो ज्ञान मन्ने नाटी थी, मन्ने खूब कही थी, वा ना मानी। आजकल के टाबर माने के किसे की? तो मनाने की कोशिश करा कर। जा, पहले यो कर दे काम, आ फिर मेरा बैग ल्या दे, वो लैपटॉप दे दे मन्ने, कड़े कड़े मेरे सामान धरे हैं। और आज आले चेक दे दिए, आज की तारीख आले, किन किन के जाना है। सांग हो गया। बाबू तै कहणी पड़ेगी भाई, कोनी पार पड़े। इन्ने बालकां के तो न्यारे कर दो इन्ने, के और जुगाड़ देखो किमे न किमे। आ ल्यो, चादर भी कर दिया। राम राम चौधरी साहब, राम राम। राम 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 चौधरी साहब, आज तो बहुत छापा हमारे एकदम। आ जाओ। के करां चौधरी साहब? बैठो। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। और सुनाओ, सब ठीक ठाक ना? बस, किमे ठीक भी सै, किमे ना भी। हाँ, किमे ना भी, किमे ठीक, दोनों बात किस तरह? चौधरी साहब। सुनो, और बात तो पाछे करांगे, पहले न्यू बताओ, चाय पियोगे, ठंडा मंगाऊं? चौधरी साहब, ना तो चाय पीने की इच्छा और ना ठंडा पीने की इच्छा, बस म्हारे घर में सुख शांति करवा दो, आपका जिंदगी में एहसान कोनी भूलूंगा। सुख शांति करवा दो, के बात होगी किमे? चौधरी साहब, देख, बुरा तो मानियो ना, क्योंकि अपने बालक की काट कर दे ना दूसरा, तो माँ बाप ने छो आया करे, पर या छो मानण की बात नहीं है, या गुणन की बात है। के बात, कोई सुनीता ने गलती कर दी के? गलती की तो बात इसी है चौधरी साहब, सारे काम देखे जा, काम घाट करे वो भी सर ज्या है, पर बेटी तै ओढ़ण पहरण का लखण ना लाया तमने। चौधरी साहब, ये तो मैं मानूं सूं भाई, वा गलती करी, बाकी उसने ना मैं समझाऊंगा। क्यों, उसकी माँ छोड़ के चली गई थी, मैं तो घणी कहा करता, फिर आजकल के बालक तमने बेरा ए सै किसे सैं, बाकी तम तो समझा सको हो, इब तो थारा ही सै वा। चौधरी साहब, जो लखण आप ला द्यो ना, वो ही हम नहीं ला सकते उड़ै। वो कहा करे ना, सीखै बाप घर और करै आप घर, तो वा बात सै। बात ठीक सै जी, अर मैं तो या गलती मानूं सूं उसकी, अर बाकी उसने समझा भी दूंगा। उनसे देख, छोरा बहू रहे सैं बाहर, वो आ जा सैं, फिर उन्हें लेके ना, अर मैं आके उन्हें सुथरी ढाल समझा जाऊंगा। और बोलो। चौधरी साहब, छोरे बहुआं का तो के करोगे? देखे, जो माँ बाप अपने बालक ने समझा दिया करे ना, वो भाई बाप भी नहीं समझा सकते, और ना बालक मानने। देख, म्हारे कारण अपने भाई भाभी तै और उसका मन टूट जाएगा। इब आप जाके कह के आओगे ना, वा बात न्यारी है, सारे गाम में थू थू हो रही है, क्योंकि बाप के घर ने बेटी हो जब तो अलग बात है, और जब सासरे में चली जा है, जिब तो उसने घूंघट काती तो करनी चाहिए। चौधरी साहब, थारी सारी बात ठीक सै, फिर नू तो बताओ, ओढ़ण पहरण में कमी के छोड़ राखी सै? कमी? कमी तो सारी ए छोड़ राखी है चौधरी साहब। एकली घूंघट काती की बात हो जब भी मान ले, वा तो जींस अर वा कुर्ती पहर ले है, सर पर लत्ता ही नहीं, और सर पे के, गल पे ही नहीं लत्ता। जींस पहरे सै? सुनीता गाल में और उसके सर का लत्ता भीतर बेड पे। छोरी ने चाला करने में कति शर्म नहीं आई। इब आप बता दो, सासरे में बालक गाल में सर उघाड़े जागा तो कितनी बेइज्जती होगी? बेइज्जती सै जी, ये तो बहुत घणी बेइज्जती सै, छोटी मोटी बात कोनी है। भाई, उरे तो कोई बात कोनी। मैं तो शर्मांदा आया हूँ आप कन भी। मैं कहा, के कहूँगा, न्यू कह देंगे, अक छोरा आला जाके बेटी आले के सर पर चढ़ गया, अक बेटी लखण ना लाई, पर न्यू गाम में बेइज्जती होती देखी ना, जब रुकया भी ना गया। ना, ठीक आ गए जी आप, और कोई बात कोनी, मैं आऊंगा और सुथरी ढाल समझा के आऊंगा, और समझा के के नहीं, धमका के आऊंगा। अरे, बहू बेटी ने तो ओल्ले पल्ले में रहना चाहिए, सुथरी लागे, दूसरे भी न्यू देखे भाई, हाँ, ठीक सै, इज्जत तो होया करे माणस के। मन्ने भी न्यू सोची चौधरी साहब, मखा जब बात बातां तै सुलझ जा, तो लात क्यों लाणी है? यो तो बहुत समझदारी का काम करया जी तने। अब म्हारे कान्ना में बात बता दी ना, मन्ने तो बेरा को पाटा ने। बेटी आला तै बताने का हिसाब तो बनाए चौधरी साहब। चौधरी साहब, ठीक करया तमने। और मैं तो है ना, उसने खूब दबड़का के, धमका के, आगे तो इसा काम नहीं करेगी। या ले, या बता दी थारे तै। चलो चौधरी साहब, इसा काम कर दियो, म्हारी इज्जत राख ले, बस आपका जिंदगी भर एहसानमंद रहूंगा। बस नू है जी, देखो थारी इज्जत है तो म्हारी भी इज्जत है, ये तो दोनों घरां की इज्जत है। तेरे कहे तै बाहर थोड़े ना हूँ मैं। आपन आज तक जो भी कुछ करा है, कट्ठा ही तो करा है। कित जा है? बातें करनी है, अड़ै खाट पे बैठ के बात कर ले ना। मन्ने बेरा है, फोन आ गया, इब तू बाहर जाओगा, घर ने दीदा कोनी लाग सकदा तेरा। अरे ऐसा कुछ कोनी। तो किसा के है, नू तो बता दे फिर। ये रांडां ती बात करना ना, ये बात करा ती बर ज्या ना तेरा, तो घर ने बैठ के कर ले फिर बात। बाहर जाके मुंह मारेगा, बात तो एक सी है। अर तन्ने मेरा पहनावा दिक्कत थी ना, वो भी छोड़ दिया, मैंने साड़ी पहर ली। इब बता, इब कोई कमी दिखा मेरे में? पर तेरे में 70 कमी दिखण लाग रही है मन्ने। तेरे दिमाग में गंद भरया है। मेरे दिमाग में गंद कोना भरया, गंद तो तेरे दिमाग में भरया है। ले बात करवाना फिर कौन है, ले करवा दे। मैं तेरे से पाछे बात करूँ। पाछे बात के करनी है? ले मेरे ते बात करवाना है, मैं पूछूं इस रांड ते भी। हजार बार कह कह के मैं छक लिया तेरे ते। अर रोज की रोज मेरे पे सफाई ना देई जा। और कितनी सफाई देगा? मन्ने तेरी सारी जात का बेरा है, और सफाई देने की जरूरत ही ना है। ना दे रहा मैं कोई सफाई, मैं तो छिक के गलत सूं, कर ले तन्ने जो करना है। फिर झूठ क्यों बोल्या करे फिर? बड़ा सुथरा काम है थारा भाई। तो मादे के खामखा का शक करण लाग रही, बकवास कर रही है। हाँ रे। हैं? किसे का फोन आ जा। लग रहा है, सच्ची में मैं आड़े खड़ा खड़ा बात करण लग रहा था। मन्ने नू कह दिया, बात कर ले, घर ते बाहर जाके बात करनी ही इसने। ये काम करे और काम करणियां धोरे लुगाइयां के फोन आवे, माणसां के भी फोन आवे। तो बात करने का तरीका तो बेरा लाग जा माँ, कि किस तरीके से बात करण लाग रहा है। हेलो सोना, हेलो बाबू, ये लुगाइयां तो बात करा के। झूठ मत बोले, झूठ का पाना। खड़ा खड़ा कोनी बात करे था? तो मैं न्यू बात करूँ था, हेलो सोना मोना। तेरे ते ज्यादा मैं जानू इन्ने, जाम राखे से ये मेरे से। अरे के चाहो है तू? नौकरी छोड़ के घरा बैठ जाऊं के? छोड़ दूं फोन फान रखना? इससे बढ़िया घर ने बैठ जा। इना ले तो यो काम करना पड़ेगा भाई, दोनों भाई फोन पकड़ा दो इसने और घरा बैठ जाओ, या जागी कमाण ने। पर मारी बहुत हो गया, अगर इसके ये लक्षण रहे ना तो इसी लुगाई गेल्या मेरे पे कोन रहा जा बरमा। तो इस आदमी गेल्या मेरे पे भी ना रहा जा, जो बाहर मुंह मारता हांडे। तो भाज आड़े ते। क्या खातर भाजूं? अरे। नू ना भाजूं, गीच बांध के फिर भाजूंगी मैं। किसी बात करे बेटा तू? मैं क्या मारूंगा? न्यू गीच बांध के। तू चाहवे है कि घर छोड़ के चली जा, उस रांड ते बात करे है, उसने ले आऊं घर ने, तू तो चाहवे है, पर अरे हरामजादी, मैं ना हूँ गलत। अरे, के समझाऊं तने? लुगाई के मार दिया, भीत के मार दिया। झूठी बात पर छो कोनी आंदा, साची बात पर छो आवे है यो। ए तेरा हाथ जोड़ू सूं, डट जा, इन्ने कमा खा लेण दे। एक दिन ना पछतावेगी, बता दी है। हाँ तो पछता लेंगे। तू साची है? तू साची है के? हाँ, मैं साची हूँ। ना है। ना है। तू तो 70 पे फोन पे बात करता पकड़ लिया। या उम्मीद तो ना थी भाई मन्ने तेरे ते, तू मेरा हुंदे सामी बोलेगा। तो मैं खामखा इल्जाम लान लाग रही। फिर लग इल्जाम कोनी माँ। काई लगे के? माँ, तू एक बार यो फोन पकड़ और इससे तो बात करवा ल्या, बेरा लाग जाएगा। के फोन पकड़ूं? मन्ने न्यू ना बेरा यो किस ते बात करे है। के फोन पकड़ना है? तू भी शायद दे रही है के? दूसरी बहू लेण का इरादा के माँ? या बहुत हो लिया, मन्ने रहना नहीं इस गेल्या। तू रहने दे, घर उजड़ जाएगा छोटी छोटी बात। उजड़न दे। रहा है, बाकी कितना रहा है? ए बेटी, तेरा आगे हाथ जोड़ू सूं। धणी बीर का रिश्ता ना विश्वास का हो है, एक भरोसा का हो है, और वो तेरे से कोनी। तू मान ले मेरी बात, इस छोरे में कमी कोनी। काम करणिया, बाहर रहणिया आदमी धोरे फोन आए जा करे, कोई दिहाड़ी करण आली हो, कोई दिहाड़ी करण आला हो, कोई काम टोहण आला हो। माँ, तू इतनी मेर मत ना ले इसकी। एक बार बिठा के अपने बेटे नू भी पूछ ले किसके फोन आवे हैं। ले मेरी बात करवा, कौन है? मैं आप पूछ लूं। कौन हम जज्जा की बात करे है? कौन से काम की बात करनी होगी यहाँ? एक तो चौड़ा चपाट बात करे था, काम पे जा था, तू गेल गेल हो ली उसकी। मेरी बात कोन्या समझती माँ। समझे तो तू कोनी नी। लुगाई अपने धणी की जे छोटी मोटी बात हो ना, वा भी दाब लिया करे, पर ना, तू तो बिना होए भी उड़ावे है। तो या छोटी बात है माँ? थारे खातर छोटी होगी, पर मेरे खातर छोटी बात कोनी या। थूक दे इस बात ने, मान ले मेरी बात। ठीक है, थारा आगा होगी ना, उस दिन बेरा लागेगा थमने। ए तू फेर वाही बात है, थारे तो भाई ढाक के तीन पात न्यारे लग गएंगे, तम कोनी मानो, उजाड़ के धर दो इस घर ने। सुनीता, ए छोड़ इस काम ने हाथ। सारी हाण क्यां तै झ्यां झ्यां करे जाया कर, घर में सुख शांति भी रह लेने दिया कर। सुख शांति मैं ना रहण देती, अपने देवर की गलती ना दिखती तने। सुनीता, इसा उसने कोई पहाड़ ना तोड़ राख्या, अर ना वो किसी तै बात करता, अर मर्द माणसां के तो धोरे फोन आया ए करे, तो इसका मतलब यो थोड़ी ना कि वो गलत हो जा। बेबे, तन्ने कोनी बेरा, लुगाई उसकी मैं हूँ, मन्ने बेरा कि वो आदमी कितना पानी में है। देख सुनीता, मैं मानूं उसकी तू लुगाई, तन्ने बेरा हो उसका, लेकिन मैं इतना कहना चाहूँ, देख, अगर आदमी गैर भी चालता हो ना, तो भी लुगाई ने सब्र कर लेना चाहिए, क्योंकि तू उसकी घर आली है। सात फेरे ले राखे तन्ने, बाहर आली जो हो ना, वा बाहर आली बन के रहे सारी उम्र, ठीक है? लुगाई का तेरे में है, मेरे में कोन्या। अक मैं उसने आख्या आगे नू देख लूंगी, वो किसी और लुगाई ते बात करे है, कल ने वो घर ने भी लिया होगा, फिर भी सब्र कर लूंगी। मैं तन्ने नू कोन कहती तू सब्र कर, मैं तन्ने इतना कहूँ कि तू इतना तो राख कम तै कम तेरे आदमी पे भरोसा कि वो कुछ गलत करे कोनी। अगर तू ही उसने दुनिया का गलत साबित करण लाग रही है, तो नू बता किसकी बेइज्जती, घर किसका उजड़ा, तेरा? मान लिया, मैं उस पर शक ना करती। और मान लिया, अगर वो कल ने दूसरी लुगाई ने लिया है, तो जिंदगी तेरी बर्बाद। अगर कोई तो यही बात तो कहना चाहूँ हूँ कि तुम समझा दो ना उसने, तो किससे बात करे, एक बार मेरे से नू तो बता दे कि चल यो नंबर है, इससे बात करूँ, बात क्यों ना करवाता? सुनीता, अगर वो सबका आ गया ना, ओपन में आ गया, अगर सब समझाण बैठे तो सबका आगे तो बेइज्जती होगी उसकी, और फिर वो सबका आगे खुली बात करेगा, इब वो कम से कम लुकमा छिपमा तो बात करे है। सिर्फ तन्ने बेरा है। और अगर इस बात ने तू खुद हैंडल करेगी ना, तेरा धणी है। देख, अगर तू उसने प्यार तै समझाओगी ना, तो सारी चीज संभव है, लेकिन अगर तू हर जने जने जाके न्यू कहोगी कि वो गैर चाले, इसने समझाओ, तो देख, एक बार सब कोशिश करेंगे, दोबारा वो उनके आगे बैठ के बात करेगा, कोई कोशिश ना करे। तो मैं तन्ने सिर्फ इतना कहना चाहूंगी, यो तेरा घर है, अगर उजड़ा तो भी तेरा उजड़ेगा, बसे तो भी तेरा उजड़ेगा, ना बसेगा ना तो देख मेरे कोई फर्क पड़े ना, तेरा जेठ का पड़े ना माँ का पड़े, दुख तन्ने होगा, दुख उसने होगा। तो चार दीवारी भीतर रह के संभालो अपने रिश्ते ने, बाहर ना उछाले इसने, बेइज्जती हुआ है। वाह बेबे, कितने नरम कालजे तै बोलण लाग रही है। अक बेबे मान ले, कोई बात कोनी, बात करे है तो करण दे। अगर मेरी जगह पर तू होवे और जेठ जी किसी छोरी तै बात करता हो तो तू मान लेगी? जब इसा है कोनी तो मैं क्यों सोचूं? और अगर तेरे में बीत रही तो मैं सिर्फ तन्ने समझाना चाहूँ। देख, मेरी तेरे तै कोई दुश्मनी कोनी, मेरा भी दुख होवे जो तेरे गैल बन ना रही है। बेबे, तू मेरा दुख बांटण लाग रही है। नॉर्मल कहा करें कि हाँ, लुगाई लुगाई का दर्द ने समझा है, पर तू समझती कोना। ये मैं समझू हूँ, जिद्दे तो मैं तेरा दुख बांटण आई हूँ। जब तू मेरे ते समझाण लाग रही है, बेबे तू समझ ले, क्यूकर समझ लूं? मेरे भीतर ने तो पूछ के देख, मेरे में के बीत रही है। अगर वो किसी लुगाइयां तै बात करण लाग रहा है, काल ने घर ने ल्याके भी बिठा सके है, तो मैं तो कित्ते की ना रही ना फिर। एक लुगाई सब कुछ बर्दाश्त कर सके है, पर दूसरी लुगाई बर्दाश्त ना कर सकती। कहण में आसान है, और देखा ना अपनी आंख्यां ते, जब बेरा लागे है असली दर्द के हुआ है। तो के करूं मैं, तू बता। कि मैं ना बता सकती बेबे, बस मेरे सर में दर्द ना करे, तू जा, यो ज्ञान मेरे आगे मत बांटा बस। पर जा आरजू, तन्ने तो कह दी बस कोई बात ना, सबके आगे इसकी बेइज्जती मत ना करे। अरे मेरी बेइज्जती करण लाग रहा है यो, लुगाई होते होते फिर भी दूसरी लुगाई तै बात करण लाग रहा, वो थमने कोना दिखता किसी ने भी। सारे आके मन्ने ज्ञान देवा है। अब तू समझ जा, ठीक है, फिर ब्याह कर ल्याओ, माला ही घाल ल्याओ, मैं चली जाऊंगी अपने घर ने। इस घर में भाई रोज रोज नई कहानी है, हैं? छक लिए इस घरवासे तै, किते मंदिर में जाके बाबा बन जा, वो भी सुखी पाओ, मांग के खा ले। तावळ कर, न्यू करिए, 5 मीटर कपड़ा मेरी खातर भी ल्या दिए, मैं भी ओड़े बैठूंगी। मैं तो तेरे बांध रखी सूं ना। सारे तो पंडा छुटवा के जांगा किते। अरे मन्ने के करया है, करण वाल्या ने कहो ना। इब के जुल्म हो रहा है, इब के हो गया, क्यां की आग लग गई? यो घर ना बसण दे या बहू, मैं न्यू कहूं इसका बेईमाना ही कोनी लिकड़े। इस बहू ने तो चाले पाड़ दिए। अरे किसा की तो मानना है, बड्डे की, छोटे की। मन्ने तो न्यू लागे से, अक या बहू करे बेईमाना, इस छोरे पर शक करे है। छोरे में कमी कोन लागदी मने, यो छोरा किमे खा पी के मर गया ना, मुकदमा हो जाएगा। मुकदमा तो होना है एक दिन, यो मुकदमा तो देखना पड़ेगा। न्यू जिन घरां में कलेश होया करे ना, उनमें ये कहानी बण्या करे। तो किसे की तो माने, इसी के जिलाधीश है, अक जिलाधीश की बेटी से, मेरा समझ में कोनी आंदी। इसका तो ओढ़ण पहरण पे के रोक ला दी, हमने खाए धापे से। बेरा ने ओढ़ण पहरण आले में बाप ते भी कहा आया, चल ना तो वो आया। कड़े जा था तू? कितै ना जा रहा था मैं तो। मुंह लटका के न्यू भाज रहा था, के बात भाई? तम गाड़ी काढने की कहो, इसका जुलूस लिकड़ रहा से। तो एक बात बताओ तम सारे, अब्बू, मेरी के गलती है? इसका बाप के बोल्या मन्ने बाबा, बता, अरे बता। म्हारी के गलती से? इसका बाप तो न्यू बोल्या, आऊंगा चौधरी साहब, समझाऊंगा, मेरी के गलती से, हैं? आज लगता है ना वो। मन्ने तो लगा वो चकमा दे गया। उसने, मन्ने लगा, उसने सारी बातां का ही बेरा है। तो मेरी सुन लो इब। देख, आज तो जुकर तमने कही है ना, मन्ने न्यू करया है, कदे थारे कहने ते बाहर नहीं चाल्या, पर ये बाबू कति अति होली है। मैं गलत ना हो के भी गलत बन रहा हूँ घर में, और जे न्यू चलता रहा ना, फिर मेरे बस की बात नहीं है। तमने भी मैं गलत लागता हूँ, तार के यो रस्सा, फांसी दे दे मन्ने। बेटा, के कहण लग रहा है यार? संजय, ओ डोड बेटा, फांसी दी जा रे के? फांसी लगाए के पार पड़ जाएगी रे? काल में डूब जाएगा इसका फांसी का। गृहस्थी जीवन है, इस जीवन में ना घणे संघर्ष करने पड़े हैं। एक न्यू बताई गई है, गृहस्थी जीवन वो जीवन होया करे, इसमें अपना के के करने पड़ जाया करे, हैं? घर बसाना अर आंधी में दीवा लाना। भाई, एक सी बात तो भाई। असली तपस्या घर गृहस्थी की हो से। हाँ। उन्हें न्यू बेरा उतार चढ़ाव, टोटा नफा, लाभ हानि, मरना जीना, लड़ाई झगड़े के हो से। तो माँ और तपस्या करनी मेरे बस की कोन्या, मैं तो बाबा बन जा, जा। तावळा छिक लिया फिर तो, हम तो मेरे तेरे बाबू तो बहुत साल पहले के छिक लिए। बाबू भी देखिए, ये बात करता सुना था, उठ बाहर ती आवाज आती, अरे बाबा बन जा, मैं तो न्यू कहूं मंदिर में बैठ जा। के करां भाई? जो भी ये बात बोलने लग गया। रोज रोज की कलह तो छक लिए, आदमी कदे तो हारेगा इन कलह तै। भाई न्यू करो, एक थान लियाओ भगवान का, और वो अपना जोहड़ पर मंदिर खाली पड़ा, सारे रह जावांगे, अब वो रह जाएगा अड़े। थान की बात कोन्या। और के? उसका बाबू ने बुलाओ, बाबू के वो करेगा, फैसला करेगा तो। अरे उसके बाबू तो कहता है माणसां ढाळ जाके। अरे चैन। जब जायद नहीं आया तो टेलीफोन करे तो आ जाएगा। तू एक काम कर, फोन मिला के मन्ना दे। हाँ, यदि बाबू जा आया और जाया पाछे कोनी आया, तेरे फोन पर के आ जाएगा? कोनी आणा उसने। इब अपना सुलझेड़ा आपने खुद ना करना पड़ेगा। एक बार तो सरपंच ने बुला ल्यां हाँ और बता द्यां हाँ, म्हारा घरां या कहानी हो रही है, तड़के नै इसने ताड़ां हाँ, अगले पंचायत लेके आवे हैं, तो सरपंच तै म्हारा गैली खड़्या होगा। बस भाई, यो दिन बाकी रह रहा था, अक म्हारे घर के ऊपर गाम की पंचायत हो, या भी होके मानेगी। सुना, न्यू मैदान छोड़ने की जरूरत ना है, या पंचायत तो होके रहेगी। कद लग जाड़ बिचांगे, कद लग ये छोरा बिचू बिचू करेगा, घुट घुट के मरे है। और डोड गाभरू हंसदे कोन छके, और इसका मुंह लटक्या रहे है। जो कुछ करना है ना, जल्दी करो, मेरे धोरे टाइम थोड़ा है, मेरे सिर की नस पाटण न रहे 24 घंटे। अरे गिटवे के नीचे टूक कोनी उतरता मेरा। अरे मेरे भाई, सिर की नस तो पाड़ा ना, ठीक से ना, और उरे रहने की बजाय अपने ऑफिस में सो जाया कर, कोई दिक्कत कोनी अपने। टेम तो भाई। किमे खर्चा लगा, सुसरा उठा लाग जाएगा, घणा ही टाला कर दे। मार अपना आप पे रह रहा है। तड़का गाम राम म्हारे घर का फैसला करके जागा, और फिर गाल में के मुंह लेके लिकड़ूंगा रे, के मुंह लेके खंडका बांध के लिकड़ूंगा? ले तो मन्ने परमिशन दो एक बार, ले मैं के डिटवे ने बोचूं, के या नहीं फिर के मैं नहीं। ओ बेटा, बढ़िया बात है, तू तो मान जा, बस तू यो काम मत ना कर दिए। मेरे बेटा ने इसा होते मैं ना देखना चाहता। इज्जत तारनी है तो न्यू तार ले माँ बाप की, हैं? उसने मारेगा, पीटेगा, और फिर इज्जत तरेगी। फिर माँ बाप ने पुलिस में पकड़ के ले जाएंगे, थाने में बैठाओगे। दे भाई टेटुआ, और क्या कर? तो या बात सोच के मन्ने हाथ ना ठा लिया इब। हाँ, तो मेरा भाई हाथ जोड़ा था, चुप रह, अपना ऑफिस में रह जाया कर, ठीक से ना? घर ना आने की तने कोई जरूरत कोनी है। दीपक, घर तो भाजी कै दिन पार पड़ेगी भाई? बाबू। आखिर ना पार तो करना पड़ेगी ना। जब तक उसका बाबू नहीं आओगा ना, जब तक किमे पार ना पड़े। मैं कहूँ सूं, फोन मिला के दे दे, मैं न्यू कहूँ, तेरी छोरी मर गई, वो तो भाज्या होगा पुलिस लेके ने। मैं करूँ सूं। थम कहन देओ, तो मैं एक बार जा आऊँ, फेर तो कह आऊँ भाई। रोज की रोज ओड़े चक्कर काटे जा, उसकी छोरी कोनी मेरे खेड़े। मैं मिलाऊँ सूं फोन उस दौरान। आपां ने अपना घर सुलझाना है, तू कर ले बात भाई, तेरी माँ ने तो रहने दी। और कह दिए करड़ा होके आ जाएगा। जा, सहज बोले बात बण्या करे, घणा करड़ा बोले बात और उलझ जाएगी। तने पहली बेरा है, किसा के रासा है। ये तो उलझी पड़ी है। जा। अड़े क्यों छोरा? बाबू नू अचानक क्यूकर आया? फोन फान भी ना करया, और भाई भी आया है के? कोनी आया तेरा भाई, नाट गया। अर बटेऊ ने बता दिए होंगे, जिसे लक्षण करे है ना तू, क्या नाम था वो? मन्ने कौन से लक्षण कर दिए बाबू? हाय, तने के कोन करया? तो जब सुथरी ढाल नहीं रहना था, तो क्यों ब्याह कराओ थी? उठे रह जा यार, मेरी रोटी पोई जा यार, मैं दुखी हो जा, तू भी दुखी हो ले यार। बाबू, एक बार मेरी गलती तो बता दे, इब बिना गलती तू भी मन्ने सुनाण लग गया। ये तेरी गलती से, जिद्दे तो कहण लाग रहा सूं तने, ना क्यों पड़ के भाजू था मैं इतनी दूर? मन्ने इसी कोई गलती ना कर राखी बाबू। और रही बात आड़े रहन सहन की, तो तन्ने ही तो कही थी, अक हम तो तेरे पाप के माँ बाप हाँ, और सासू सुसरे हैं, वह तेरे धर्म के माँ बाप हैं। जिस तरियां तू आड़े रवा है ना, नू ही उड़े रहिए, तो मैं नू ही तो रहन लाग रही हूँ। अरे नू कोन रहंदी, बेरा कोनी के के बताऊं से, इब के के बताऊं तने मैं? इसा तो कुछ कोना बाबू, इब ये बढ़ा चढ़ा के बताते हो बात है, तो इसका मन्ने बेरा कोनी। तन्ने कोन बेरा भाई, हमने बेरा से। तेरा सुसरा गया था, और बेरा कोन के के कह के आया से। उसकी बात मान ली बाबू, और जो मैं बताण लाग रही हूँ वह झूठ है। तैं बताण लाग रही से वह। अरे यो अपनी गलती ना बताई, अपने बेटे की गलती ना बताई। एक वो बाहर जाके फोना पे बात करे है, दूसरी लुगाइयां ते बात करे है। फोन वाली बात है? हाँ। या तो किम्मी ना बताई उनने। तो या मैं बताण लाग रही हूँ ना कि गैर चालण लाग रहा है वो, लुगाइयां ते बात करे है। अच्छा। अपनी गलती ना दिखती ना किसे ने, वा बात कर दी ना कि पैरां में आग लाग रही, वा ना दिखती, पहाड़ में आग लाग रही ना, वा दिखण लाग रही है। अच्छा, मैं कहूँ, इसका समझ कोनी आई इसको। अच्छा, या बात से, फोन वाली बात है। फोन वाली बात है। ठीक से। मैं तो नू ही रहण लाग रही हूँ जिस तरह तन्ने कही थी बस। समझ गया मैं, कोई बात कोनी, ये मैं बात करूंगा उनसे, तू चिंता ना कर। हाँ, तो कर लिए बात बाबू। कर लिए कोनी, मैं बात करूंगा। चाल मेरे सेती तू। चाल, मेरे में तो किम गलती थोड़ी ना, खोट थोड़ी ना है जो मैं लुकूंगी। अरे मन्ने तो खूब समझा ली बाबू, पर वा तो टस ते मस ए कोनी होती, उसको कुछ समझ में ना आता। इब भी घणी देर होगी यार, आ गई। चौधरी साहब। चौधरी साहब, बन गई बात है? हाँ, बन गई बात। चलो, बढ़िया हो गया, आपका बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तो या तलाक देना पड़ेगा इसते ही, या बात बनी से। तलाक? तलाक देना पड़ेगा? हाँ। चौधरी साहब, न्यू थोड़ी बुलाए थे आप, घर के दो हिस्से थोड़ी करने हैं। हाँ, तो फिर दे देंगे तलाक। दो के, यो तो एक हिस्सा एक कर दिया, छोरा है न्यारा कर दिया जमा ए। ठीक से। बाबू, मन्ने तलाक की थोड़ी ना कही थी, मन्ने तो नू कही कि समझा दो इसने। तो बेटी, तलाक का जरूरी से, क्यों? तेरे इनके विचार कोनी मिले, तू जिस तरह उरे रहना चाहवे, उस तरह बात कोनी बने। और के? क्यों? तू अपना जींस टॉप पहरेगी, घूंघट कोनी काढ़े, अपनी मन मर्जी की करेगी। बावली, अपना तलाक ले ले तो ही ठीक से। तो थमने समझा के भेजी होगी, ये बात ना, ना काका, या बात माँ ठीक से के सारे इस बल ने पावेंगे, अर या एकली न्यारी खड़ी पावेगी। और दूसरी बात, अगर घर में इतनी सी बात हो ना काका, तो या सारा गाम में नहीं बता लेना, इतना इसकी पार कोनी पड़ती। और मेरे सासू ससुरे की या आदत कोन्या कि घर की बात घर तै बाहर जावे, तो इस मारे इसका मेल खांदा कोनी, ले जाओ। आरजू, के कहण लाग री बेटी, भाण है तेरी वा, तू उसकी काट किस तरह करे है? सुनो चौधरी साहब, थमने भी किमे सिखा के भेजी होगी है? मन्ने तो चौधरी ने यही सिखाई थी, अक मैं तो सूं पाप का बाप, हैं, और वो से धर्म के माँ बाप। तो उड़े जिस तरह वह कहने, उस तरह रहिए। वह जिस तरह नु कहो, यो ओढ़ना से, यो पहरना से, उड़े जाना से, उड़े नहीं जाना, तो वह बात मानिए। तो बेटी, वह बात तो तेरे सूट कोनी करे। क्यों? ये जो कहने, वह तू मानने कोनी, तो और के इलाज से बता? तो बाबू, मान ले या गलती मेरी है, तो गलती इनकी भी तो है, यो भी तो फोना पर बात करे हैं, या बात कोन समझाते थाम? हाँ। अपने माँ बाबू कहते इसने। हाँ बेटा। हम के ना कहंदे, बता के बात करे है? ना बेटा। बात खुल के बता, तेरे मन में जो है। फोन वाली बात बता, के से वा? हाँ। किस ते बात करे है तू? के मैटर है वो? लगी तो सारी बात बताए दे। यो मेरा फोन है, इसने चाहे लैब में भेज कर इसकी कॉल डिटेल सब किमे कढ़वा लो। जै मैं किसे छोरी तै बात करता हूँ ना, तो थारी जूती अर मेरा सिर। मौसा। मेरा फाइनेंस का काम है, अर तमने बेरा है फाइनेंस के काम में कितनी बात करनी पड़े है, किसे तै प्यार तै भी बोलना पड़े अर किसे तै गुस्से में भी, गवाह तै भी बात करनी पड़े है। अपने रुपये कढ़वाण खातर हर एक हथकंडा अपनाना पड़े है। अर चौधरी साहब, यो काम तो हम कदे तै करदे आए, इसमें लुगाइयां तै बात करनी पड़ेंगी, आदमियां तै भी करनी पड़ेंगी। पहला हमारा बाप ने करया था काम, इब हम दोनों भाई करण लाग रहे सां। अर फोन तो मेरे धोरे भी घणे आवे हैं, अर इस धोरे थोड़े बहुत आवे हैं। ये तो थोड़े काम करण लाग रहा सै, अगर घणा काम करेगा तो दिन रात फोन आवेंगे फिर तो। या बात मैंने सुनीता तै समझाई थी, लेकिन या तो मन्ने शिक्षा देण लागी कि दिल पै हाथ धर बेबे। मन्ने कई साल हो गए दिल पै हाथ धरे, मैं समझू हूँ। फिर ठीक सै मौसा, एक काम करो, यदि बड़का का इतना शक का कीड़ा सै, तो न्यू करो, तलाक ले लेंगे। फिर यो रिश्ता ना डटा। रिश्ता चाल भी कोनी आगे। तलाक हम ना। बाबू। ठीक कहण लाग रहे सैं ये। संजय, कोरे कागज पर साइन करके पकड़ा दे भाई। हाँ। मन्ने तलाक कोनी लेना। और 5-10 लाख रुपये चाहिए ना, वो भी दे देंगे। अरे बेटी, सारी गलती सै तेरी। देख, इनका तो बिजनेस है, ये तो फोना पे ही बात करेंगे, लेकिन तेरा शक हो रहा सै, और उरे तो पार पड़े कोनी। उड़े अपना चालिए मेरी बेटी, तलाक लेके ने मेरी रोटी पोवेगी, तू भी आराम तै रहेगी, मैं भी बैठ के रोटी खाऊंगा। बाबू, इस उम्र में फोन ना बात करना है। हाँ। ले जा। मन्ने किते कोन जाना। और के? रहना है। भाई कोनी। बाबू। जड़े मेल नहीं मिले ना, उड़े रहना भी नहीं चाहिए। मैं हाथ जोड़ के गलती मानण लाग रही हूँ। अपना धणी तै मांग पहली माफी, क्योंकि तने इसकी बेइज्जती करी सबका आगे। ते मुंह दिखाने जोगा कोन छोड़ा। न्यू तो सोच, तेरे भाई भाभी सैं क्यों रे? सुनो के, माफ कर दो, होगी गलती। मेरा शक भी सच्चा है ना, तो थाम एक बार नू बता देते कि यो काम नू है। बेटी, जे तन्ने इतना शक लगे था कि यो फोना पर बात करे है, यो तन्ने सुधारना था, तो हमने बतावे, हम तन्ने सबूत द्यां। रपिये तो लुगाई भी लेवे हैं, माणस भी लेवे हैं, गरीब भी लेवे हैं, अमीर भी लेवे हैं। अर रपिये कढ़वाण खातर सारे हथकंडे अपनाने पड़े हैं। हमने बताओ तो एक बार कि भाई मेरे यो बेईमाना सै, मैं इसने सुधारना चाहूँ, हम आपे ने सुधार देंगे। और सुनीता? और सुधारा जब देखे, बिगड़ रहे हों। थारे घर की बात, तेरे बाबू ने बूझ, तेरे भाई भाभी इसने टूक दे के राजी कोनी, जे देख ले दूर पड़े हैं, और तेरा बाबू टूक्यां खातर दुखी हो रहा है। अरे और तेरे बाबू ने सारी बात मेरे तै बताई, और मैंने थारे तै कोन्या बताई ने, क्योंकि बतांदा दोयां आगे और बात जांदी, मेरे चौधरी की बेइज्जती होए। अरे बेटी, तेरे ताई भी कोनी बताई मैं, क्यों? अगर मैं छोरी दुखी नहीं हो जा, कदे नू हो जा बाबू दुखी सै, तो बेटी, अरे एक पूरी बात का बेरा नहीं होना, तो उस बात का बतंगड़ नहीं बनाना चाहिए, राई का पहाड़ नहीं बना करें। तन्ने राई का पहाड़ बना दिया, गलती इनकी 1% भी कोनी। ठीक है, तो मेरे समझ में आ गई, आगे इसी गलती कोना करूँ। जिस तरह माँ कहेगी ना, मैं नू ही रहना तैयार हूँ। संजय, कोई बात ना भाई, बालक माफी मांगे है तो माफ कर दे। एक बात बता भाई, इब या माफी मांगण लागी, अरे इज्जत के साथ साथ म्हारे सारे कुणबे का इसने दिल भी दुखाया है, तो भरोसा तो करता करया जागा भाई, एकदम तो कोनी हुआ। कोई बात नहीं, बालकां भीतर रह जा। और देख, मौसा भी आ रहे हैं। अपना रोला ना अपने कमरे में सुलटाइयो, दूसरा का आगे नहीं। हाँ, रोटी पानी बनाओ, बेटी, रोटी खुआओ। तने कोई बात गलत लागे ना तो म्हारे तै बता। हाँ, और आगे तो कोई सी गलती नहीं कर देगी। माँ। अगर जिस तै मेरी नीची नाड़ हो जा, और मन्ने उरे भाजणा पड़े बेटी के। बालक का समझ में आएगी, तै भी देख लिया, समझा दे, ठीक सै? देख लो। म्हारला तो सुधर। आ जाओ चौधरी, अब आपां बैठक में चलांगे। हाँ, चलो जी। पर सबके ना सुधरदे। अर लासी का छिट्टा धूण दूध में पड़ जा तो धूण दूध नै पाड़ के नै अर गले गले कर दे है। इसा काम ना करो कि एक छोटा सा शक का बीज बोया जावे ना, अर जब वो पेड़ बणे तो बहुत बड़ा हो जाए है, डाले न्यारे न्यारे हो जाए हैं, बीज रहण दे तो बढ़िया रहे। धणी बीर का रिश्ता हो है एक विश्वास का, दोनों जणा नै एक दूसरे पर भरोसा करना पड़ेगा, जब घर चलेगा। और रही बात धर्म के माँ बाप आली, तो न्यू ना सोचो कि बेटी जिस तरह पीर में रवे है, उसे तरह सासरे में रहना पड़ेगा। सासरे के जो रीति रिवाज, काण कायदे हैं ना, वह बेटी नै अपनाने पड़ेंगे। और नहीं तो 100 में तै 95 केस कोर्ट में चलदे पाओगे। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, यो एक प्रयास था थारे ताईं एक संदेशा पहुँचाने का। भाई स्टोरी अच्छी लगे तो शेयर कर दियो, लाइक कर दियो, कमेंट करके ज़रूर न्यू बताइयो कि किसका काम अच्छा है और किसकी कमी है, ताकि हम अपनी कमी नै सुधार सकें। इसी के साथ हमारी पूरी टीम की तरफ से राम राम।